धड़ जू, बेरा नी के करके छोड़ेगा। के हो गया? के हो गया? गेट नै तो ढाळ दिया कर तू। गेट नै ढालने मैं किमे याणी स्याणी सूं, बुढ़ी होगी। अरे याणी स्याणी बात। अरे को गंडा काबड़े रे, मुंह मार जे रे, क्या मस्जिद कूं था मैं तो। न्यू क्यूकर बड़ जागा? बारी कोन दिखदी कुतड़े नै मेरे हाथ में? आंदे बोबरा नै फोड़ दूं। बाड़ की मूसी थी मरे कोनी, कुतड़ा के मारेगी दस नजर में। तू यहाँ गेला पड़ लेगा ना तो पिंडी पाड़ के छोड़ेगा, कदी ना सोच दी होते हैं। हाँ, मैं ना डरूं फिर कुत्त्यां तै। मैं डरूं, तू झाड़ू क्यां तै लेके बैठ गई? मेरे मारे के? मन्नै तो किते थारे तीर मारे नै, भाले बिठाए नै, न्यूए बदनाम करी जाओ सारी हाण। अरे मैं तो मजाक करूं था। कोई सुणदा हो ना, तो न्यू सोचै सच्चाई पीट दी होगी इसने। फिर सुनी जागा, अगले की लुगाई, उसका आदमी पिटेगी तो पिटेगी, दूसरा बली जाओ। अच्छा, मैं न्यू कहूं था। हाँ। बलबीर कोनी के? हाँ। यो मानसिंह आला। के हो गया? वो राम भी बेचारा गेला पड़ रहा है किमे तो टूटा ढूंढ सै। अरे मसां इबके 5 किल्ले ठेके नै लिए थे, नाश कर दिया सारी बोई बाई फसल का। बाबू, लो चले। ले बेटा। बाबू, थारा बेटा न्यू कह के गया था, वो नरसिंह का छोरा का छोरा ना हो रहा है। हाँ। छुच्छे का रहा है, तो छोरा का हाथ में किमे दे आइयो और थम दोनों जने चले जाइयो, वो तो आओगा लेट। ठीक सै, मैं जाऊँ कोनी एक तलाक, तू चली जी, राख के वो चला जा बेटा। क्यों बाबू? बस कोनी जाणा, मन्नै कह दी बेटा, तम जिद क्यों करया करो एक बात की? कोई भी राह की बात करे, जिद बांधे खड़े हो जाएंगे। इसमें जिद आली कौन सी बात सै? तो कहण लाग रही, तम दोनों चले जाओ, मैं जी जाया कोनी करता, मैं पायां कोनी टेकूं उसके बारणे के। गेलड़े दिन भूल गए, एक दान तोड़ी रोटी खाया करदे। वो टाइम था, आई समझ में, उस टाइम मन मिल्या करदे, अर इब मनां म्ह आ रया खटास। तो छोटी मोटी बात हो जाए, इसका मतलब यो कोनी अक दूर हो जा। छोटी मोटी बात कोनी, पंचायत की बात थी। और उड़ै वो मान ले तो के बिजली पड़े थी, पर क्या ना आपकी नाक ऊपर रखणी सुने तो। तो बाबू, यारी दोस्ती थारी इतनी पुराणी है, जै एक तै गलती हो जा तो दूसरा माफ कर दे, के दिक्कत सै किमे? कितने के माफ करे बेटा, सारी बार माफ करदा हूँ मैं तो। बाबू, आप ए तो ज्ञान देणिये हो, अक माफ करणिया सब तै बड्डा होवै है। अर इब खुद ए उस बल बोलण लाग गे, तो इब हम के समझां? ठीक सै बेटी, अगर थारी या बात सै, चला जाऊंगा मैं तो। तू भी तैयार हो लिए, दोनों चाल पड़ांगे, मैं एकला के करूंगा। ठीक सै फिर, पोते के जोड़े जाड़े लियाऊं फिर मैं। पत्ते तोड़ के लगी है, चाची। कोई ना एक पास कर दे। ए आजा। आगी, गेट तो खोल दो। इसकी साकड़ बाहर नहीं खुले सै, न्यू खोल ले। अच्छा, ध्यान कर रही चाची। राम राम चाची। राम राम। और ठीक सै के? बढ़िया चाची, मैं तो। कर दिया बंद। चाची, सब्जी में इसा के गेरो, इतनी स्वाद बन रही थी। थारा बेटा भी न्यू बोल्या, अक इसी सब्जी बनाया कर। बेबे, बेरा कोनी के के गेरा करे। म्हारे तो मनीता बनाया करे, मैं तो रसोई के कदे लवै ए ना लाग्या करूं, सारा काम वा ए करे है। मन्नै तो किमे काम करणे कोन दे, न्यू कहेगी, माँ, सारी उम्र काम ए करया सै, इब तो आराम कर ले। सही कहा चाची, मन्नै भी लागे मेरी दुराणी धोरै सीख के जाणा पड़ेगा। हैं, वो तेरा बेटा लड़ाई कर लाग्या, न्यू कहा, इसी सब्जी बना कर, इतनी स्वाद बना रखी है। मैं कहा, चलो ठीक है, मैं आज पूछ के आऊंगी के बात होगी, के दूर थोड़ी सै, सीख लिए। या बात तो ठीक है चाची, इतने बेरा चाची, घर तै लिकड़ने नै टाइम ए कोन लागदा, घर का काम ए इतना हो जा है। बेबे, गृहस्थी में तो सब दिन सुर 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 चाल ही जा। चाल ही जा, या बात ठीक है। निशा ठीक सै अपणा? हाँ, ठीक सै निशा। अच्छा, मैं तन्नै कहूं थी चाची, म्हारे मेरे मामा आली छोरी ब्याही थी, 6 महीने हुए ब्याह नै बस, अर अगले नै दुखी राखण लाग गे। हाय, दुखी क्यां तै राखण लाग गे? वा तो छोरी बहुत ही सूधी सै, आड़ै आया करदी, जी देख्या करदे, उसके तो मुंह में ही बोल कोन्या। मुंह में बोल कोन्या, जब तो सासू भी मारे है, सुसरा भी मारे, अर धणी का तो कहणा ही के है। इसी मोटी तगड़ी देख्या ना करदे आप, अर सूख के कति पिंजर कर रखा है। आजकल आदमियां का बेरा ही कोन लागे, गिरगिट की तरियां रंग बदलण लाग रहे हैं। ठीक है बेबे, या बात तो। फेर हम दुनिया कड़े जाके डटेगी। देखो चाची, इब न्यू है, अपणे घर नारी है, राखे जा सारे नै मरू मरू। मैं तो कहे जाऊं बेबे, के नाम लिया करे, इसा सुख के रहणा होया सासरा में, जो सुख ए ना राखे। कोई बात नहीं, बेटी का और भाई बात सै, के दुख हो सै, रात नै उठ के थोड़ी खा सै, यो दुख सै। कह्या करे ना, बेटा बेटी सुखी तो माँ बाप सुखी, बेटा बेटी दुखी तो माँ बाप दुखी। ठीक है चाची, जुकर टेम लिकड़ेगा उकर ठीक सै अपणे। ले आपकी कटोरी अर मैं जाऊं घर नै। ठीक सै, सब्जी सीख जाइए मनीता। हाँ, आऊंगी चाची। बना राखिए। ना, दिन में आऊंगी चाची। ठीक है चाची। ओहो। हाँ बेबे। हाँ। पाणी ल्याऊं? ना, बैठ जा यार, बैठ। के बात, डरे क्यां तै मेरे तै तू? मैं के मारूं तेरे यार? बेरा ना, दोनों खाए जाऊंगा। वो रोटियां का टाइम हो रहा है, मैं रोटी बना दूं। के बात है? एक बात बताइए मन्ने, मेरे धोरे बैठण तै तन्ने कोई नाट रह्या के? अर यो क्यों कर रहा? वो मैं पड़ गई थी जब लाग गई। पड़ गई थी? कित? के करे थी? अर क्यों करे थी? मेरे पूछी तन्ने? वो झाड़ू काढूं थी जब पड़ गई ठोकर लाग के ना। तो देख के कोन चाल सका तू? हैं? या आँख बंद कर ले है, आँख फूट जा तेरी। वो पैड़िया में तो पार ही पट गया था। पार ही पट गया था? ढंग सर कोन चाल्या जा तेरे पै? ये चप्पल पहरी जा तू, उघाड़ी पैर भी चाल सके है? फेर न्यू कह मेरे लाग गी। तो बारिश का मौसम था और सारे के किचकिच हो रही थी, तो नंगे पैर क्यूकर चलूंगी मैं? इसमें मेरी गलती है? इसमें मेरी गलती के? बारिश हो है, मैं करवाऊं हूँ। फेर पोछा कौन मारेगा? मैं मारूंगा अक तू मारेगी? वाइपर मार दिया करे, वो ल्या के दे राख्या। तो इतने हाइपर क्यों लाग रहे हो? मैं काम करने तो लाग रही हूँ और मैं रोटी बना ल्याऊँ। डरा किस तै है? हैं? ढंग सर कोन बोल्या जा? ढंग सर बोल। रोटियां का टाइम हो रहा, मैं जाके ना रोटी बना के ल्याऊँ। तो या बात पहला कोन दिखे तन्ने? हैं? तन्ने न्यू कोन बेरा था मैं आऊंगा? उस तै पहला रोटी कोन बना सका थी? आटा गूंथ के धर राख्या है, मैं गरम गरम बनानी है। ये बनाओगी तू? हैं? ये बनाओगी रोटी? तो मैं तो थारी बाट देखूं थी, आ जाओगे तो गरम गरम खा लोगे। तन्ने बेरा होगा ना, मन्ने ठंडी रोटी पसंद है, और फिर भी तू गरम खुआवे। क्यों हो रहा है? हैं? कोन संभला तू? कोन सुधरे है? गलती। ऊपर रखे है। गलती होगी। मेरा आण तै पहला इस घर के सारे काम कर दिया कर, लेकिन तू फिर भी कोन करती। क्यों? काम सारे हो रहे, बस रोटी रह रही बनानी, वही बना के ला दूंगी। तू ही रोटी बनाओगी, हैं? फिर वे कासण धो के आओगी, इतने मैं क्या करूंगा? 4 घंटे लगाओगी तू बाहर, हैं? किस तै बात करेगी? कोई यार देख रखा है तन्ने, उस तै बात करती हो या तेरे घरक्यां तै बात करेगी? मन्ने के कर रखी है? मेरी इजाजत के बिना तन्ने किसी तै बात नहीं करनी है। इतना तेरे का दिन ना लाग जाने, इतना काम कोन करे तू, समझ गई? खड़ी होके काम कर, समझ गई? टाइम ना लावा। थारे कहण तै चल्या तो गया मैं उड़ै। तेरी माँ तै भी इसी बतलाई वा तेरली काकी। अर नरसिंह भाई से एक बार राम राम भाई करके आगे लिकड़ गया। कोई पूछ नहीं करी उड़ै। बाबू, वो तमे कह्या करते, बोला, जिस आदमी में जितनी समझ है ना, वो उसा ही करेगा। अर वा ए बात सै, जिसी काका काकी में समझ सै, उसा वो करदे हैं। ठीक सै, जो हो गया सो हो गया। अच्छा, मन्ने न्यू बता बेटा, इस नौकरी के चक्कर में तू घर नै भूल गया, इब घर कानी भी ध्यान दे ले। बाबू, घर नै किस तरह भूल जाऊंगा मैं? शाम नै घर नै आऊं, कितना होता। हाँ, आ जा, सवेरे नहा धो के ड्यूटी पे चला जाए। अरे, घर में और भी काम होया करे, लेण देण का भी होया करे, छोरी छापरी का भी होया करे, लत्ते छिंदरे का भी होया करे। तो बाबू, मनाही थोड़ी है, संडे मेरा खाली रहे, मेरे तै लिस्ट बना के दो, के जरूरत है वो सामान आओगा। टेंशन क्यों ले रहे हो तुम? बात सामान की कोनी बेटा, बात छोरी की। और उसकी कदे सुध ले ले, वा फोन करे है, 2 मिनट बात करे है, के तो तेरी माँ तै कर ले है, और के बहू तै कर ले है। मेरे गेल बात करण लागे, टाइम डेढ़ दी फोन काट दे। किमे बात सै तो फोन करके पूछ ले, ना तो गेड़ा मार आ उसके जाके। बाबू, गेड़ा मारने की क्या जरूरत है? इतना बढ़िया घर में ब्याह राखी छोरी, बताओ, उठै भी जाके समझानी पड़ेगी? किमे दिक्कत हो या और किमे प्रॉब्लम हो, तो अपने धोरै फोन में कर देगी बात। अरे बाबू, ना सुसरा, ना सासू, दो जने हैं घर में, क्यां की टेंशन ले होंगे वे? अर आजकल जमाना अलग सै बाबू, वो कह्या करें ना, बोले, "मियाँ बीबी राजी, के करे काजी?" तो अपनी मस्ती मस्त है, बालकां नै खुश रहने दो। भाई, खुश रहने वाली बात या है। अरे, वो करमबीर कोनी के, वो साली बहू आई थी मोनिका, अर तेरी माँ आगे इसी कहाणी बता के गई है, तेरी माँ के दिमाग में तो वा ही बैठगी। ईब के कहेगी बाबू वा? मेरे तो एक बात कोनी समझ में आती, इन्हें किमे काम कोनी के, ले हर कदे किसे के जाके बड़ जा, कदे किसे के जाके बड़ जा। पक्का किमे न किमे इतिहास रच के गई होगी अड़े भी। इतिहास के रचे थी, वा तेरे लिए बहू तो थी कोनी, वा जा रही थी मंदिर में, क्योंकि तेरी बहू की चाहती है, अर वा तेरे लिए माँ ठहरगी। नू कहण लागी, मेरे मामा की छोरी थी, 6 महीने पहला ब्याही थी, इसी हंसी खुशी ते विदा करी थी। 3 महीने ब्याह नै होए कोनी थे, सासू भी मारण लागी, सुसरा भी फोड़ण लाग्या, अर जी में बटेऊ का होवे, जिद्द धरते हुए खराब माटी कर राखी छोरी की। इब ल्याण गए ना, जमा सुखा के लिकड़ा बरगी कर राखी। तो बाबू, तम क्यां तै दुखी हो रहे हो? अरे मैं दुखी कोनी हो रहा, दुखी तेरी माँ हो रही है। तम एक बात बताओ मन्नै, ना तो अपणे लिख सासू, ना सुसरा, बटेऊ सै, उसनै बेचारे नू फुर्सत कोनी, क्यों भड़क ले रहे हो? सही जिंदगी जी रही है छोरी, खुश है, बहुत बढ़िया रहे अपने आराम तै। अरे लोगां का तो बाबू काम होवे है, नू दिख गया ना, ये हंसी खुशी रहण लाग रहे हैं, सुहावे कोनी उन्हें वो परिवार। अर नू कह्या करें, आपां अच्छा करांगे ना तो भी लोग बोलेंगे, आपां बुरा करांगे तो भी लोग बोलेंगे, उन्हें साइड में कर दो, अपनी छोरी बढ़िया है, बात खत्म। वाह भाई वाह, समझदार हो गया। इसका मतलब तो जाके कोनी आवे। बाबू, मैं जाने की कोनी नाटता, अगर तम कहोगे तो मैं जा आऊंगा, कोई दिक्कत कोनी। संडे जिस तरह आया होगा नी, 2 दिन बाद मैं जा भी आऊंगा। तो जा आइए बेटा। हाँ। ठीक सै ना, राजी खुशी का बेरा लग जाए। लो, मैं रख दूंगा, छोड़। सही है। इन्ने में लागे रहे, मेरे कपड़े प्रेस कर दिए? इब करूंगी, एक बार माँ सुखा देती ना। यार, मैं किस टाइम ऑफिस में जाऊंगा? आधा घंटा सारा रह रहा है। मैंने सोचा मैं नहा के और निकल जाऊंगा। तो 2 मिनट में सुखा दूं हूँ, आधा घंटा रह रहा, नहा धोगा इतना हो जाएंगे। अच्छा, नू बता मन्नै, इस मोनिका ने क्यां खातर सिर पर चढ़ा राखे तू? क्यों, तेरा के ठा लेगी या? अरे ठा के कोनी लेगी, वा माँ के दिमाग में बेरा नी के के घाल गई यार। ये बाबू चर्चा कर रहा था। के घाल गई? वे फालतू बात यार, मेरे मामा की छोरी का ब्याह होया था, 3 महीने खुश रही, उसके बाद सासू पिटने लागी, सुसरा पिटने लाग्या, बटेऊ भी मार दे, फालतू की बात करनी उसने। अपनी छोरी सुख चैन ते रहने लाग रही है ना, मन्नै लागे वा सुहाती कोनी उसने। ऐसा कुछ कोनी, आजकल दुनिया में हो रहा है, उसने बता दी। वा तो न्यू तो कहंदी होगी, अक भाई बेरा पाड़ लियो या फिर हो सके है छोरी ने कोई तकलीफ हो, वा के दुश्मन है उसकी? सही है भाई, आदमी कहण लाग रहा है ना, उस बात का कोई मतलब नहीं, और उसने जो कह दी ना, वा बात बढ़िया। एक काम कर लेना, मेरे गैल प्रथा रचाया, उसे गैल ब्याह कर लेती। हैं, घणा ए बढ़िया मजाक कर दिया, जाके नहा लेना। इब लेट तू करवाण लाग रहा है, फिर नू कहेगा मेरा यो काम कोनी अर वो कोनी होया। ठीक सै, बाकी बेरा के लुगाइयां का काम इसा होवे, थोड़ा सोच समझ के बात करिए उसपे। आदमियां घणा बढ़िया होवे है काम तो, लुगाइयां तो सारा ऐसा हो है, लुगाई ना हो ना, थारा घर कोनी चाले, ढीठ आ ज्या, बेरा पाट ज्या। नू कह्या करे, बेटी का दुख अगर बेटी ना बतावे ना, तो माँ बाप भी समझ जावे। अगर इन तै हफ्ते 10 दिन में बात कर लूँ, तो इनका नू हो जा, मेरी बेटी तो खुशी है। कितना टाइम हो गया घरां जाए, गाम के रुख भी ना देखे। अर नू जा भी कोनी सकती, घर ने कौन संभालेगा मेरे बिना यो घर? आप नीचे क्यों बैठो? क्या हो गया? मेरी जगह या ही। या है, उठो आप। बैठ जा। ऊपर बैठ जाओ, नीचे क्यों बैठ गए? यार, मैं बार बार गलती करूं, मैं तेरे ते घणे दुख दे रहा हूँ। अरे मेरी गलती कोनी इसमें यार, हालातां ने ऐसा बना दिया। पहला बहुत अच्छा इंसान था मैं, अरे इब एक शैतान बन रहा हूँ। जिसके गेले मेरा ब्याह होया, मेरा फर्ज तो यो बना कि मैं तेरी देखभाल राखूं, तेरा ख्याल राखूं। अर मैं करण के लाग रहा हूँ, जी माफ हो जते मार जूं। और फिर इस बुद्ध में याद भी कोनी रहता। के करूं यार मैं? के बोलण लाग रहे हो? गुस्सा तो 2 मिनट का हो है, और इसमें थारी गलती थोड़ी ना है, ना मैं तमने गलत ठहराती। इब गुस्से का बेरा लागे, मेरे ते कोई गलती हो जा, मेरे याद ना रहे, तो गुस्सा आना तो जायज बात है ना। पर मन्ने थारे तो कोई शिकायत कोनी, तम इसी बात क्यों करन लाग रहे हो आज? के हो रहा थारे? यार, तू तो कोनी कहवे जिंदगी भर भी, लेकिन मन्ने तो महसूस हो है ना, जद मैं तेरे मारूं हूँ, या हाथ तेरे पे उठ कुकर जा यार। इसा जी करे मैं इन हाथां ने काट के बगा दूं, जो हाथ तेरे पे उठे हैं। अर इसी लुगाई किस्मत आळां ने मिल्या करे, जो मन्ने मिल रही है। अरे तू टेंशन ना ले, तन्ने घरां जाणा है ना, मैं मिला के ल्याऊंगा। अर तेरा जी करे ना, तो मेरे मार भी लिए जी। तुम पागल हो रहे हो के? इसी कौन सी लुगाई है जो अपने धणी पर हाथ ठाओगी? और कोई बात कोनी, धणी बीरां में तो लड़ाई होती रहा करे, मन्ने इस बात की कोई गिला शिकवा कोनी। थम रो मत, रोते ना देखे जाते मेरे ते। जो भी दुख है मैं सहन कर लूंगी, पर थारे कुछ ना होना चाहिए। बस थोड़ी सी घर की याद आ गई थी तो आंख्यां में पाणी आ गया। यार, कितना खराब इंसान हूँ मैं, जो अपनी लुगाई की ख्वाहिश पूरी नहीं कर सकता, उस पै ताब राखे जाऊँ हूँ। तन्ने वो सब करणा है जो मैं चाहूँ हूँ, अर तू भी वो हर काम करे है जिसमें मेरी खुशी हो, लेकिन तेरी खुशी है के? एक पत्नी ने है ना, अपने पति की खुशी तै बढ़ के कुछ भी चीज ना दिखती। और अगर तमने मेरे मारण तै खुशी मिले है, तो मैं उसमें भी खुश हूँ। ना, ना, मन्ने खुशी कोनी मिलती। बस यो दिमाग करवाओ, के करवाओ मेरे पे। अरे मन्ने बेरा भी कोनी पड़ता। कोई बात कोनी, शांत हो जाओ। मेरे तो खुद का समझ में ना आती कि तमने क्यूकर समझूं। एक क्षण में तो गंगा जी से, अर एक क्षण में अंगार बरसे, अर भावुक, भावुक किस टाइम पे हो जाओ, मेरी कुछ समझ में ना आती। मैं समझूं तो समझूं क्यूकर तमने, बेरा ही ना लागता। तू ना एक काम कर दिया कर यार, जद भी मैं तेरे मारूं ना, तू भी मेरे पे हाथ ठा दिया कर। पागल हो रहे हो, बस ऊपर बैठ जाओ खाट पे। मेरे पे और चुप हो जाओ। जाता है यार, मैं कुकर करूं? चुप हो जाओ। मैं कहन लाग रही, चुप हो जाओ ने। रोते ना देखे जाते मेरे ते। मैं उरे क्यां तै बैठ्या हूँ? मन्ने ना बेरा, आप ए तो बैठे थे। और तू ऊपर बैठी है? के चक्कर है यो? आप मन्ने कही थी ऊपर बैठ जाओ, और मैं तो उठूं भी थी फिर। मन्ने कही थी? अक तन्ने कही थी? मैं क्या तक तो शर्म कोनी आंदी के? खसम नीचे बैठा है, तू ऊपर बैठी है, थोड़ी मोटी शर्म भी कर लिया कर। क्यों बेशर्म खिंडा राखी है सारया ने? कितना समझाऊं तेरे मैं, हैं? कितना समझाऊं? हर बार समझा समझा थक लिया मैं। हर बार न्यू कहूँ हूँ, लुगाई समझ जा तू, लेकिन तू कदे नहीं समझ सकती, कदे नहीं मान सकती। तैं तो खुद नै ना मेरे तै बड़ा समझा है। मन्ने ना कही थारे ते नीचे बैठ। और किसने कही थी? तेरी माँ रांड आई थी उरे, अक तेरा बाप आया था? जा काम कर ले। जा। जाओ अपन जानती। अरे एक चाय की घूंट बना ल्या। निशा! क्या हो गया? वो निशा, मेरी बेटी मारे उसके। किसी बात करण लाग रही तू? मारे उसके। पसीना पूंछ पहले सारा। पंखा चला ले, घणी गर्मी लागे तो। ना, मन्ने गर्मी ना लागे। मन्ने सपना आया और मन्ने मन्ने कोनी बेरा, तम जाओ निशा धोरे। अरे तो बावली बुच्चड़े, सपने कदे साच्चे होया करे के? मैं भी रात ने सपना देखूं था, जाणे मन्ने तीन मंजिली कोठी बना ली है, ऊपर बाज टांग दिया उस कोठी के ऊपर। आई समझ में? सपने कदे साकार होए हैं? सपना सपना होया करे। ना, मैं ना मानूं इस बात ने। तम मान जाओ ना, जा आओ, छोरी का बेरा पाड़ आओ। देख, विक्की ताई भी मन्ने कई बै कह ली है, वो भी न्यू कहते हैं माँ ठीक ठाक है, पर थम तो मान लो मेरी बात। अरे तो तेरी मान तो लूंगा, जब किमे छोरी ने दुख हो, कोई चिंता की बात आई हो, कोई फोन आया हो, फिर तो आदमी जांदा अच्छा लागे। अरे ये सपने ना, हाँ, एक बात याद आगी मेरे, तू सै ना, वा मोनिका का मामा वाली छोरी का ना, जम्मा भीतर बैठा के बैठी उसने, वा तन्ने दीखगी और तन्ने तेरी छोरी गेल कंपेयर कर दी, के मतलब हुआ यो? ना स्याणा, वा बात कोनी, मैं माँ हूँ, मन्ने एहसास हो जाए कि मेरी बेटी दुखी है, कुछ ना कुछ तो हो रहा है उसके साथ। न्यूए सपने ना आया करे इसे, अर थम इस बात ने मानो कोनी। हे भगवान, एक बात बता, तू माँ सै उसकी, अरे मैं भी तो बाप सूं, मन्ने क्या सपना कोनी आया, मन्ने भी आणा चाहिए सपना। जितना प्यार तू करे ना, उसतै घणा मैं करूँ सूं। हमेशा कहंदे आए कि बेटी बाप की चहेती हो सै। जे थारी चहेती है, तो बेरा पाड़न क्यों कोनी जांदे? तम ही तो जमा कट्टर हो रहे हो, न्यूए तो वो छोरा अर न्यूए थम। के चाहवै सै तू? तेरे सपना का भरोसा 500 रुपया फोन करके आ जाऊं मैं, और नहीं मानती तो ले मैं चल्या जाऊंगा, और के करूं? अच्छी बात करण लाग रही तू, बहम नहीं पाल्या करे, और बहम की दवाई कोनी होया करी, इसतै अच्छा कुत्ता पाल ले घर में, कम से कम टूक गेरण का राह तो लग जाएगा उसका। तम ही बाप सो कसाई हो, न्यू बता दो। अरे बाप सूं, बाप वाले फर्ज को निभाण लाग रहा मैं। तो बेटा बेटी का बेरा पाड़ना भी फर्ज होया करे सै। ब्याह दी थी, इसका मतलब यो कोनी अक उसका बेरा ही ना पाड़ो, उड़े जाके ना देखो तम ही। अरे तो बेटी का बाप जांदा अच्छा लाग्या करे के? भाई रहा भाई चल्या जाओ, भावज रही भावज चली जाओ, मैं जाके बैठूंगा, सुथरा लागूंगा के उड़े? हाँ। अरे मैं के पूछूंगा उससे? भावज जा, तू उसने कम से कम बता तो दे दुख सुख की। भाई ने तो टेम कोनी, न्यू कह दे माँ मेरी तो छुट्टी कोन्या, और थम जाइयो मत ने। एक तो इस रोणा ने बंद कर दे, कर दे बंद इसने। किमे कोनी रे, तेरी बेटी के ठीक पाओगी। और घणा तो जी उठ रहा ना, तो के तो तू चाल मेरे गेल, ना मैं जा आऊंगा। और बता। मैं तो जाती अच्छी ना लागूं, तम ही बेरा पाड़ आओ दिन दिन में, बस मन्ने बता दियो, मैं तो उसे में खुश हो जाऊंगी। और उससे कदे फोन पर बात करूँ तो वो फालतू बात भी ना करती, बस दो ही बात कहूंगी, माँ मैं ठीक सूं, तू ठीक सै के? तीसरी बात तो कदे बतावे ही कोनी। ना चिंता करे तू, जी ने ना ठा कर। ले, या कापी धर दे हिसाब वाली, और मैं छोरे तै बात करूँ विक्की तै, फिर बताऊंगा के राग लगा। हे भगवान, बस मेरी बेटी ठीक हो, मन्ने और किम्मे ना चाहिए। जो उसके किम्मे हो गया तो मैं तो जिंदे जी मर जाएगी। नरे फूल आया करते, इब एक भी नहीं आंदा। हार सिंगार का पौधा का तो इसे खुशबूदार फूल खिल्या करे। बेरा नी के हो गया, बधै ही बधै। अलसा भी रहा आज तो, पाणी देणा पड़ेगा। अर के पाणी दे द्यां, राम भूंडा मुंह कर रहा, मन्ने सोचूं बरसे जावे दिखा। क्या लाग रही है ये? ए, क्या का लागू थी? ये भी मौसम आ रहा है सावन का, ये मैं देखिए देश बिना के फूल लाग्या करे। अरे इस हार सिंगार के एक भी फूल कोन लाग रहा, बेरा नी के चक्कर हो रहा। धीरे धीरे करके सारे बंद हो गए। लोग नू कहा करते, आंदे जांदे देखा करते जब, आए तेरे गमलिया में तो बहुत फूल आ रहा है। अरे इब देखिए जमा ए कम हो गया, टोक भी खा गया है। बेबे, टोक की बात तो तू सही कह है। कल मैं इसा सुथरा सूट पहरी थी और वा पड़ोसन नी अपने, वा नू बोली, "आ किसा सुथरा सूट पहरे?" मैं तो इसी पड़ी, जणु कदे की बीमार पड़ रही। ए, सारी बात छोड़, देख मैं तेरे खातर फूल ल्याई तेरे वर्गे। ए बेबे, ये तो सही तोड़ ले, और सही के तोड़ ले, मन्ने ऐसा लगा मेरे पेड़ के तोड़ के ल्याई है तू। ना, तेरे लिए कोन लाई, वो कूणा खड़ा था ना आंटी का, उसका लाई तोड़ के। अच्छा। मखा मनीता धोरै जाऊं मिलण खातर, मखा ये ले चालूं। उस वर्गे थोड़े थोड़े मन्ने सुथरे लागे। के काम आई के? ये काम तो आई थी, मन्ने वो लोवरां टाके मारने हैं, और वा सुई ना मिलती, कै नंबर की मिले नू बता देना। फिर के टाके लगाओगी बेबे तू? 16 नंबर की होवे सै। 16 नंबर की होवे? हाँ। ए, मन्ने वो दुकानदार तै कही थी, मखा भाई, मन्ने सीधा सीधा बोलना तन्ने बेरा है, मैं पढ़ तो कम रही हूँ। मैं बोली, भाई, लोवरां टाके मारा करना, वा सुई दे दे। उसने ठा के दे दी और कोई, उस पर चाली ए कोनी। 18 की दे दी होगी। मन्ने नंबर कोन देख्या। नंबर देखना भी तो कोनी आंदा, बात या भी है। बात तो है। आजा फिर मैं दे दूं तने। चल फिर दे। आजा। भाभी। हाँ। एक काम कर, मन्नै थोड़ी चीनी दे। चीनी तो म्हारै खत्म हो री है। बस के भाभी, चा खातर तो मैं चीनी मांगू था, अर तू चीनी नै नाटेगी। वो म्हारै चा कोई पीता कोनी ना, ज्यां मारे हम चीनी ल्याते कोनी। भाभी, वा बात तो ठीक है, पर नू बता ओला किस तै कर रही है? ना, यो तो बस आदत सी पड़ रही है देवर, और तो इसी कोई बात कोनी। फिर आदत क्यां की हो रही है? ना तो घर में ताऊ ना ताई, ओ मेरा भाई तो लग रहा है। ना ना देवर, यो तो बस, कोई ना, छोड़ो। थम और के काम आए हो, काम बताओ। और तो कोई काम कोनी भाभी, मैं चीनी खातर आया था, मन्नै के बेरा था आड़ै भी खत्म हो रही है, अर बैठण की तो तू कहो कोनी। ना, बस मेरा काम रह रहा है ना, और जब मैं बैठ जाऊंगी तो काम रह जाएगा, फिर तेरा भाई आ जाएगा तो। निशान क्यां का हो रहा है भाभी? वो तो मैं पड़ गई थी, कल बारिश होवे थी ना, जब लग गई या चोट तो। मेरे तै डरी है के भाभी? तेरी आवाज भी नू लिकड़ै है। किसे नै किमे कही है? वो मेरी थोड़ी सी तबीयत खराब है ना, ज्यां मारे आवाज इसी लागै है, और काम भी करणा है, फिर तेरा भाई आ जाएगा तो नू कह काम ना करया ही बे। अगर कोई और काम हो तो बता दे, ना तो फिर जा अपने घरां। चल ठीक है, मैं तो चला जाऊंगा, पर तबीयत खराब हो तो किमे दवाई पाणी ले ले, आराम कर ले। हाँ, दवाई ले राखी है। चल ठीक है भाभी, जाऊँ मैं तो, चीनी खातर आया था। हे भगवान, कदे इसनै जाते नै देख ना ले, उसके स्वभाव का भी तो ना बेरा लागता, कोड़ भर गरम और कोड़ भर नरम। बेरा कोनी। नाग नागणी। नहीं पड़े भाई। भाई। हाँ भाई। कड़ जा रहा है? उरे था, दुकानां कानी गया था, बता। मैं तो घरां गया था चीनी खातर, वो भाभी नू बोली म्हारै तो चीनी ए कोनी। अर किमे भाभी की भी आसंग कोनी थी। म्हारा करना का। चीनी तो हम राखदे कोनी। चा तो पीवां ए कोनी म्हां भी, है ना? भाई, मन्नै तो कोनी बेरा था, थम चा चू कोनी पींदे के। मैं तो चला गया था, कई दिन में आया था। पर घर में भूत भात है? ना तो। बेरा कोनी, भाभी तो कसूती डर रही थी, डरती डरती बात करे थी। ना, उसकै थोड़ी बीमारी हो रही है ना, उस वजह तै करे थी वा, बाकी इसी कोई बात कोनी। ठीक है, जा फिर। गोड्डा में भी बहुत दर्द हो रहा सै आज तो। कोनी होया माँ आराम? एक होया सै ना आराम, किमे या बादलवाई होगी, इसमें तो जमा ए जुड़ गया सै। अच्छा, तेरा बेटा मान गया जाण खातर? चोखा है। फिर मैं आ तो सूट ल्याई देवी मन। आए, सूटां की तो किमे जरूरत नहीं। माँ, फिर भी खाली हाथ अच्छे थोड़ी लागेंगे। और वो भी घणा टाइम हो गया जाए नै। और सूट भी घणे ले आई तू तो किमे। घणे तो के है माँ, सात सूट हो गए ये तो, और भी रह दे सके बात। ना, ये तो बटेऊ के पैंट बुशर्ट ले आई, देख, कुर्ता पजामा। फिर भी घणा ए खर्चा कर दिया, एक आधा सूट लिया और बतेरा था बस। नहीं माँ, इबके सामण में भी ना जा पाए थे, तेरा बेटा का तन्नै बेरा ही है, जदे बहाने बणा दे है। अर मसां देवी मंड में आई सै, वो ही दुआ के ल्या सै। नू बोल्या, ले ले, तन्नै कितने के लेणे, मन्नै भी ठा ए लिए, सारी कसर काढ ली। तन्नै तो बेरा है माँ, इबके निशा धोरै ना जाके आ पाए, तो हो सकै है वा नाराज हो रही हो, चाहे तो बात ना करती हो। नहीं, तन्नै बेरा है उसनै लेण देण का इतना लोभ कोनी। और फिर भी ले आई ना सूट, इनमें तो एक दो सूट तू तेरे सिमा लिए, घणे हो जाएंगे। नहीं माँ, मेरे धोरै बतेरे पड़े हैं, मैं तो निशा नै दे आऊंगी। वो भी सासू है नहीं उसकै, ना ननद, अगला भाई कोए एक आधा ल्या के दे दे, आप ही है, हाँ। अर यो जांदा कोनी, भगवान का बच्चा, बेरा ना के खा के जाम्या था। ए दलिया खा के जाम्या था। जदे दलिया बरगा सै, तन्नै भी माँ किमे और नहीं पाया के अच्छी चीज खा लेंदी। आए न्यू कहा करै, जिस चीज रै जी करै वा ए खाई जाएगी, धक्के तो किमे थोड़ी खाया जाएगा। अर इतने सूट देवां, उसनै मावा सुमो तो कोई ना, इसे पहरी हांडी जा सै। सिमा लेगी वा। उन्हें कह आऊंगी मैं। बटेऊ के हैं, बाहर। हाँ। आते तो। न्यूए। अच्छा जुगाड़ कर दिया विक्की का फिर तो। हैं? ठीक सै माँ, थारे बेटे की मेर ना ल्यो। मेर कोनी लेंदी, मन्नै कोए झिक्या कोनी कही, वो न्यू कहंदा अक रुपये लग गए इतने। झिक्के बड़ा, आ तन्नै कही थी, उसके बाद मन्नै धमका दिया, ठा के ना, न्यू बोल्या किमे उल्टा पुल्टा खा रही है के, बोले आज इस तरह बोलै है। मैं करड़ी कोनी बोली हूँ तनकी इसनै। मखा दिखां आप्पे मान जा, आप्पे मान जा, फिर न्यू अच्छा थोड़ी ना लागै है माँ। इब मेरे पीहर तो कोई नहीं आवैगा, तो सीधी सी बात है, सासरे में के इज्जत रह जाएगी, कोई बूझ भी कोनी करै। ये बात तो है ही करै सै, न्यू सोचैं कोई बेरा पाड़णिया कोनी इसका। और इसा काम हो जा, जणू तो भाज की बड़ी हो रही आड़ै या। कोई बात नहीं, इब भी जा आओ, वा भी राजी हो जाएगी। और हम शाम तै आ लेंगे माँ, ठीक है? ठीक। जाऊँ मैं ना, करूँ तैयार। ए, ल्या, इसमें मैं खोदी सी कर देंदी थोड़ी, न्यू बैठी सूं गोड्डां में दर्द की मारी। ठा के ल्याऊं सुखरूप। के माथा मारण लाग रहे हो? किम्मे ना यार, हिसाब सा लिखूं था यार एक, समझ में कोनी आ रहा। तेरे किम्मे समझ में आवै भी है? वा माँ न्यू कहै है, एक बार निशा धोरै जा आओ थम दोनों। यार, मेरे एक बात कोनी समझ में आ रही, माँ अर बाबू के घरां ठा ली ना है, बैठ के गाड़ी में जा नहीं आवैं। माँ बाबू जांदे अच्छे लागेंगे? किसे का भाई ना हो तो मजबूरी हो ज्या है। Our new ना भूलै, तू सै इब जीवै जागै है, तो तू अर मैं चाल आवांगे, तो पैरां की मेहंदी उतर जाएगी। के बात, के खाया है आज, किमे अलग तरीका तै बोलण लाग रही है? मैं ठीक बोलूं हूँ, एक बार भी जाके छोरी नै संभाल आओ, अर छोरी का जाया होड़ा धर्म होया करै है। इब जब मेरे भाई मन्नै ना संभालै तो मेरे कितना गुस्सा उठैगा, अर वो भी वो छोरी की इज्जत घट जाएगी कत्ती सासरा में। अरे यार, जाणा चाहिए, मैं जाण नै कोनी नाटता। तो त्योहार त्योहार हो जब जांदे अच्छे लागैं यार, रोज की रोज थोड़ी जाया करैं यार। कौन सा दिन रोज की रोज जाया हो है? साल में एक आधी बार जावै है। उसके बाद एक बार जब बेरा पाड़ ले उसका, राजी सै ना राजी है, तो किमे घट जाएगा? अर ऊं भी उसके फोन आवैं हैं, समझ में ही ना आंदा, बोलै के है वा। एक आधी बार हाँ, हम्म, बस किमे कह दे तो हाँ हूँ ए चालै उसकी, फिर वा फोन काट दे है। दो धणी बीर है, उसके बावजूद भी उसका काम खत्म कोनी होवै। जब भी फोन करांगे, भाभी मैं काम लाग रही हूँ, माँ मैं काम लाग रही हूँ, इसा के काम हो गया उसका है? और कुछ? और कुछ कोनी, खड़्या हो ले। तो चालणा ए सै ना? हाँ। हाँ, तो चाल पड़ांगे फिर, गरम ना हो। इब्बे चाल के आणा है, मैं न्यूए तैयार होके आई हूँ। जूते पहरूं, रहण दे, चप्पलां में चाल। चाल मेरी ओड़ तै, तू चाहे उघाड़ा चाल। चाल, फिर पैदल ही चल लांगे नंगे पैर आगे। माता रानी कै जावैगा तू। सुणै है के रै? हाँ। चल आज बाजार में घुमा ल्याऊं तन्नै। बाजार में? चालो फिर, घणे दिन होगे बाजार में जाए भी मन्नै। के ल्याओगी? ल्याणा के है, मैं एक आधा सूट ले आऊंगी अर किमे थारे कपड़े आ जांगे। अच्छा, मेरी फिक्र राखै तू, समझदार होगी तू। के? काले हाथ हो गए यार। पाणी लेके आऊं, हाथ धोओगे? ना। के हो गया? चलो फिर, वार हो जाएगी ना तो। अर फिर आके ना घर का काम भी तो करणा है। घर का काम? मैं करूँगा घर का काम? ना, काम तो मैं ही करूंगी। मार्केट की कहूँ मैं तो, चालो फिर वार हो जाएगी। अच्छा, इब तू न्यू चाहवै है कि मैं तेरे इशारा पे चालूं, तू कहोगी तो मार्केट में जाऊं। आप ए तो कहो थे इब के मार्केट में चालां। मन्नै कद कही या बात है? हे भगवान, मेरे तो कुछ समझ में ना आती, इनका एकदम तै दिमाग क्यूकर पलट जा है। थम ठीक तो हो ना आप? हैं? ठीक हूँ। अर तेरे के हो गया यो? के? यो के हो गया तेरे? बेरा कोनी। शायद मन्नै मारे। ना, ना, थम क्यां तै मारो थे? मेरे तै कोई गलती होई होगी। जब हम न्यू करां, टाल कर दे, हम मार्केट की कोन जाते। चलो भीतर। ना, चालांगे यार। मन्नै तो तन्नै कही थी ना, अगर मैं तेरे मारूं, तू भी मेरे मार दिया कर। के कहण लाग रहे हो? मैं थारे क्यों मारूंगी? अर किमे कोनी होया। अगर ना मन है ना थारा जाण का मार्केट में, तो हम टाल कर दे, हाँ, कोन जाते। कौन है? मेरे मार ली, मेरे मार ली। के करण लाग रहे हो? मैं थारे क्यूकर मार सकूं? और क्या खड़ी है? ए बाबू। हैं? तुम तो कितनी बार कह रखी है, काम कर ले, मेरे सामने ना आया कर तू। मैं तो काम ए करूँ थी, इब तो तम न्यू कहो थे मार्केट में चाल, कदे तम न्यू कहो ना जाणा, कदे कहो चाल। मेरे तो पागल क्यों हो रही है? क्यों मेरे ते मारने पर मजबूर करया करे तू? मैं ते 70 बार कह रखी है, शांति ते रह लिया कर, समझ गई? तो मन्ने भाई। ईसा। के हो रहा रिश्तेदारी हो? हैं? तो हमें और के करण आए हो? ये क्या हाल बना रखा है इसका? भाई, के करण लाग रहा है? रिश्तेदार? अरे के कहना? किने बुलाए हो तम याड़े? राम राम। ये राम राम तो ठीक सै। देख, इतना तावळा तो गिरगिट भी रंग कोनी बदले, जितना यो बदल गया। भाभी, इसमें मैं बदल गया? मैं क्या तो बदलूं था? तने छोरी का क्या हाल कर रखे है, मार मार के ना? सुन्नी हांडे सै या, हम दो चार दिन आए तो इसका मतलब ये हो गया, अब तू कुछ भी करेगा। नाड़ में हाथ के घाल रहा है, जवाब दे मेरी बात का। भाई, भाई, थारे आगे हाथ जोड़ूं, इसकी तबीयत खराब है, इसने ना बेरा लागता है, इसके के हो अर के ना। छोरी तो पागल हो रही है के? विक्की, ठीक है, तू आ गया, तो हम इसने ले जाओ उठे। मैं है ना, मैं कुछ ना कुछ कर दूंगा। इसने ले जाओ, बस। के कर देगा तू? नू बता मन्ने, के कर देगा? आप क्या सोची? आप रिश्तेदार है, तू कुछ भी करेगा? आप समझो। कुछ भी करेगा कि तू? आप समझो, इसने मेरे तो चुप हो जा छोरी। भाई, इसका हाथ लगाने की जरूरत ना है। जब मैं कहण लाग रही हूँ बीमार है। सही कहती माँ, चल्या जा, चल्या जा छोरी, किमे न किमे बात सै, पर मैं कोनी आया करता। मन्ने सोची मैं कहा बढ़िया रिश्तेदार सै, घर में कुछ कोनी होगा, उठ देख, तन्ने डरण की जरूरत कोनी, हम आगे ने, हमारे तो तन्ने ले जावांगे, हम भेजां ए कोनी तन्ने। तो मैं इसका इलाज बांधूंगा, बाद में लेके जाऊंगा छोरी ने तो। कड़े ले जाओगे तम छोरी ने? बताऊं कड़े ले जाऊंगा, एक बार सुन ये। भाई। तो पागल हो रही है के छोरी? एक बार हाल देख तेरा क्या हो रहा है? क्या हाल हो गया तेरा? ठीक तो खड़ी है। अच्छा, ठीक खड़ी। अरे, भी इसका मारण लाग रहा था, दे पटापट, वो के था? तो गलती करे तो मार भी खाओगी। के गलती कर दी? मार के रे इतना करता किते आ? हैं? तो इसी कोई बात कोनी भाभी, तम न्यू ए खामखा भड़कण लाग रहे हो तम। मैं न्यू कहूँ कोठिया तले दे ले, मेरे तो सारा आपे ठीक हो जाएगा यो। मैंने कह दी ना। हाँ, बाहर ने क्या खड़े हो? चलो ना भीतर, चाय पानी पीवाएं। तू न्यू कर ले, चाय बना ले इतना। और वो चाय पाछे धरी होंगी, वो भी ले आइए। मैं बनाऊं चाय। बस, हमने कोनी पीनी तेरी चाय। और तू एक काम कर, तू चल म्हारे घर। मन्ने तो यो चाल के रहा, मेरे को या कोनी समझ में आ री। वो एक बार न्यू कह कोनी जाओ, एक बार न्यू किस तरह ले जाओगे, फिर न्यू रिश्तेदार, तम चाय पानी पी लो, भीतर बैठो। और तम टेंशन ना लो रिश्तेदार, तम बैठो तो सही, फिर बैठ के बात करांगे। के हो रहा है यो छोरी? क्यों म्हारे स्वाद लेण लाग रहा है यो? भाई, यो ही तो मैं समझाणा चाहूँ। भाभी, यो अपने आपे में कोनी रहता। एक इंसान होते होड़ भी तीन तीन कैरेक्टर जीण लाग रहा है। इसका नू बेरा लागे ना, कदे यो गुस्सा करे, इसका नू बेरा लागे ना, कदे यो गुस्सा शांत कर दे। भाभी, कदे कदे तो है ना, अपने आप ने भी जंजीरां तै बांध ले है। इतनी बुरी हालत हो जाए इसकी। और जितना मेरा मारे है ना, उसतै ज्यादा तो मेरा ध्यान भी राखे यो। भाई, मेरे इसकी कोई गलती ना, यो अपने आपे में ना भाई। अरे इसने छोड़ के मैं किते ना जाऊं। तो मेरा मुंह फूक सके थी, फोन कर सके थी, तेरी भाभी तै तो बात होवे तेरी, बता सके थी क्या दिक्कत सै म्हारे। फिर तेरा गैल इतना कुछ होण लाग रहा है, कम तै कम बता तो देवे रे। अरे इस बावळे बेड्डां में यो तन्ने जीता मार करे जबर रे। भाभी, बताऊं क्यूकर? यो प्यार भी तो इतना करे है मेरे ते, इसने छोड़न का भी जी ना करता। अगर मैं इसने छोड़ के चली भी गई तो यो अपने आप बेरा नी के कर लेगा। और इसके अलावा मेरे तो कोई रास्ता ना था। कोई बात कोनी, एक काम करां, इन दोनों ने अपने घरां ले चालां। जब तक सोम भी ठीक ना होगा, इतना अपना उड़ै रह लेंगे। कोई बात कोनी मनीता, एक काम कर बेटा, तू कपड़े पैक कर और इन साहब ने उठै लेके चाल। गलती मेरे पे भी होगी यार, मैंने बिना ये सोचे समझे हाथ ठा दिया यार मुझे। इब जो देख्या इस हालत में तो कोई भी होंदा तो वो हाथ ए ठावे। चल तू करवा इसका सामान पैक, चल भीतर चल। आ जाओ जी। यार, हो क्या? वो पेट में दर्द हो रहा है इसका।